कजरेली नैना तोर मारे नैना बान वो, मारे नैना बान। होठ के लाली तोर लागे बीरो पान वो, लागे बीरो पान। मया तैं कर ले राजा, दिल म बसा ले आजा, तहीं तो मोरे परान। कजरेली नैना तोर मारे नैना बान वो, मारे नैना बान। होठ के लाली तोर लागे बीरो पान वो, लागे बीरो पान। मैं जब यूट्यूब जर्नी शुरू करे हों, तब मोर पास रिहिस हे जो मुख्यमंत्री दे रिहिस ना, माननीय रमन सिंह जो दे रिहिस हवे मोबाइल, जब मैं सेकंड ईयर में रहे हों, उही में मेहा चालू करे रहे हों। फिर कुछ महीना बाद वो खराब हो गे, काबर कि ओकर स्टोरेज पावर कम रहिस हे। फिर ओकर बाद कुछ कुछ वीडियो ला मेहा जो माँ मन ला मिले रहिस हे छोटे वाला माइक्रोमैक्स के, वहू में चालू करे हों। फिर ओकर बाद ओमे कुछ वीडियो बना हों। चैनल मोनेटाइज होए के बाद लगभग 2 महीना बाद मोर पेमेंट आइस हवे। अच्छा जी, तो कतना पेमेंट आए रहिस हे, ओला बताहू। तो मोर पहला पेमेंट जो आइस हे, लगभग 9000 के आसपास आइस हे। अच्छा, ये जो यूट्यूब हे, ओमा जैसे पैसा कमाना है, तो का कुछ नियम रहिथे, ओला हमर दर्शक मन ला एक बार बताहू। एती ओती कहाँ जाबे झन जा मथुरा काशी, एती ओती कहाँ जाबे झन जा मथुरा काशी, मन मा हरि नाम बसा ले ये जिनगी के साखी जी। आना हरि नाम गा लेना संगवारी मोर, आना हरि नाम गा लेना महतारी मोर, आना हरि नाम गा लेना। तो ये रिहिस। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं मुकेश आप मन के स्वागत करत हूँ हमर चैनल वायरल स्टार छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, आज हमन आहन छत्तीसगढ़ के नोनी, जेन ह एक कलाकार होए के साथ साथ, जैसे सिंगर होए के साथ एक यूट्यूबर भी हरे। तो आज की ये वीडियो में जानबो कि ओकर कला जर्नी कैसे रहिस हे, अउ साथ में ये भी जानबो कि ओला यूट्यूब में कैसे आना होइस हे, अउ यूट्यूब में वाकई में पैसा मिलथे कि नहीं मिले, ये सब चीज़ के बारे में बात करबो। तो सबसे पहले हमन दीदी के स्वागत करत हन चैनल में। दीदी, आपके नाम बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम हे मालती निषाद। अउ आपो मन ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया, कि आप मन हमर घर आए हो, अउ बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जी। तो दीदी, सबसे पहले हमर सवाल रही कि आप मन ह अपन कला जर्नी ला कैसे स्टार्ट करे? कला जर्नी के शुरुआत अगर कहे जाए तो मोर कला के शुरुआत तो बचपन से होए हावे। तो मोर बबा जो हे वो बचपन से, जब मैं छोटे से रहे हों, त बहुत पहली के भजन कीर्तन में जावे, अउ गांव में जो माता सेवा होथे ना, ओमे भी जावे, तो संगे संग महू ला लेगे कि चल बेटी, तहूँ हा संगे संग गाना गाबे करके। तो कहे जाए तो मोर कला के शुरुआत हा मोर पुरखौती के देन आय। अच्छा, तो दीदी, हमन बात करबो आपके पढ़ाई लिखाई के, तो पढ़ाई लिखाई आपके कहाँ तक होए? जहाँ तक मोर पढ़ाई के बात हे भैया, तो मैं हा अभी बॉटनी में एमएससी करे हवं, शासकीय चंदूलाल चंद्राकर विश्वविद्यालय पाटन से। अउ अभी भी पढ़ना चाहत हूँ, अभी मैं हा बीएड करना चाहत हूँ, तो अभी बीएड के एंट्रेंस एग्जाम देना हवं। अच्छा, तो कलाकारी में अभी का करत हो? अभी कलाकारी जीवन में मेहा, रामायण मंडली हे, सिया के राम मानस परिवार, ओमे गाना गाए बर जाथौं, अउ कुछ कुछ लोक कला मंच हे, जेमे मेहा गाना गा चुके हवं, अउ अभी भी कोशिश जारी हावे कि आगे अउ कोई अच्छा से एक लोक कला मंच मिल जाए, जेमे गाना गावं, तो बस गाना गाथौं। अच्छा, गाना गाए के साथ साथ आपके जैसे कि कोई एल्बम में गाना आए हो, एक आध ठन ओला गा के सुनाते हो, कहत रहे हमर दर्शक मन ला, तो दो लाइन सुनाओ। हाँ, अभी बहुत अकन रिकॉर्डिंग होए हवे संगवारी हो, लेकिन अभी ना, बहुत अकन गाना मन ह रुके रुके हे, जेन ह आए नहीं है ना। तो अभी सिर्फ एक गाना है जो अच्छा से वायरल होए हे, जेन ह अरपा स्टूडियो में डलाए हवे, तो ओला मेहा आप मन के बीच रखना चाहूँ। जेन ला गाए हवे हमर मनीष पटेल भाई ह अउ मेहा, मतलब दोनों कोई गाए हवन, अउ जेकर कंपोजिंग करे हवे आदरणीय तोरन निषाद जी ह, तो ओला मेहा एक लाइन सुनाना चाहूँ। कजरेली नैना तोर मारे नैना बान वो, मारे नैना बान। होठ के लाली तोर लागे बीरो पान वो, लागे बीरो पान। मया तैं कर ले राजा, दिल म बसा ले आजा, तहीं तो मोरे परान। कजरेली नैना तोर मारे नैना बान वो, मारे नैना बान। होठ के लाली तोर लागे बीरो पान वो, लागे बीरो पान। तो ये गाना हा अरपा स्टूडियो में आप मन ला सुने बर मिलही संगवारी हो, तो जाके अरपा स्टूडियो में सुन लूहू। कि हमन बात करबो जैसे कि कलाकारी के बाद, ये तो कलाकारी हो गए, जैसे यूट्यूब के बारे में बात करबो तो आप मन यूट्यूब में कैसे आहो अउ कब आहो, ओला बताओ। यूट्यूब के अगर बात करे जाए भैया, तो यूट्यूब में मैं हा आए हवं 2020 में। लेकिन जब मैं यूट्यूब स्टार्ट करे हों ना, यूट्यूब के शुरुआत करे हों, तो उतना ज़्यादा ध्यान नहीं देवत रहे हवं, मतलब ऐसी दो तीन वीडियो बना के छोड़ दे रहे हों। ओकर बाद एक ठो वीडियो जो अच्छा से वायरल होइस ना, बैगिन दाई वाला, फिर ओ वीडियो हा अच्छा से वायरल होइस हे। ओकर बाद फिर जब अच्छा से व्यू आइस ना, तब मोला पता चलिस हाबे कि यूट्यूब में भी पैसा अर्न किए जा सकथे और यूट्यूब एक अच्छा माध्यम है जेकर से हमन पैसा अर्न कर सकथन। तो ओ पता चलिस ना, तब मैं हा अपन वीडियो ला बनाए के लगातार चालू करे हवं। अच्छा, जब यूट्यूब चैनल ओपन करे हो तो आपके चैनल जो है कब मोनेटाइज होइस, मतलब कितना दिन बाद मोनेटाइज होइस? उतना तो याद नहीं है कंफर्म, लेकिन आप मन ला बताना चाहूँ कि यूट्यूब हा मोर मोनेटाइज लगभग 20-21 वीडियो डाले के बाद होइस हे। मतलब बीच में बंद कर दे रहे हों, फिर लगातार बनाना चालू करे हों ना, तब लगातार व्यू बढ़ते गिस हावे और जल्दी से ही मोनेटाइज हो गए। एक हफ्ता के अंतर्गत मोर चैनल में जो है वो 1000 सब्सक्राइबर हो गए। और जब 1000 सब्सक्राइबर होइस ना, तो मोला पता नहीं रहिस हे कि यूट्यूब में अच्छा खासा पैसा अर्न करे जा सकथे, लेकिन जब मोला पता चलिस हावे, जब मोर एक वीडियो में 20,000 व्यू आ गे रहिस हे ना, तब वासु पटेल भैया बोलिस हे कि बहन, तोर जो चैनल हे वो तो बहुत अच्छा ग्रो करत हे, तो तेहा ए वीडियो ला अच्छा कंटिन्यू रख, तहन आगे के प्रोसेस ला मैं करहूँ करके। तो आगे के जो प्रोसेस रहिस ना यूट्यूब के, वोला वासु पटेल भैया जी करिस हावे। अच्छा, चैनल जब मोनेटाइज होइस हे तो कतेक दिन बाद आपके पेमेंट आइस, ओला बताओ। चैनल मोनेटाइज होए के बाद लगभग 2 महीना बाद मोर पेमेंट आइस हावे। अच्छा जी, तो कतना पेमेंट आए रहिस हे, ओला बताहू। तो मोर पहला पेमेंट जो आइस हे, लगभग 9000 के आसपास आइस हे। अच्छा, ये जो यूट्यूब है, ओमा जैसे पैसा कमाना है तो का कुछ नियम रहिथे, ओला हमर दर्शक मन ला एक बार बताहू। हाँ, पहली जब वीडियो बनाबो ना, ओकर बाद हमन हा चैनल में डालबो। फिर चैनल में डाल के सबसे पहली तो हमन ला चैनल मोनेटाइज करे बर लागथे, जेकर बर हमन ला 4000 वॉच टाइम लगथे अउ 1000 सब्सक्राइबर लगथे। मतलब 1 घंटा के अंतर्गत 4000 मनखे मन देखही, तभे हमर चैनल हा मोनेटाइज होही। ओकर बाद हमन ला एडसेंस अकाउंट मंगाए बर ईमेल करे लागथे। फिर ओकर बाद जैसे ही एडसेंस अकाउंट आथे, फिर अकाउंट बनाए बर लागथे। फिर ओकर बाद अपन खाता में नाम ला जोड़वाबे, तब ओकर बाद पैसा आना शुरू होथे। जी, बिल्कुल सही जानकारी दे हो दीदी आप मन हा। जैसे कि बात करबो, हमर छत्तीसगढ़ में युवा बेरोजगार काफ़ी ज़्यादा है। अगर आज के डेट में अगर कोनो यूट्यूब में आना चाहथे तो ओकर मन के लिए का कहना चाहू आप मन? हाँ, अगर यूट्यूब में आना चाहत हो तो वो बहुत अच्छा प्लेटफॉर्म हरे, लेकिन हाँ, एकदम यूट्यूब ला ही रोजगार समझ के हर काम ला त्याग के यूट्यूब में ही आना भी थोड़ा से मूर्खता के काम है। काबर कि जरूरी नहीं है कि हर वीडियो वायरल होए, और वैसे भी हो सकथे कि बहुत बड़े बड़े चैनल हा अभी, कंपटीशन के ज़माना है, तो बहुत बड़े बड़े चैनल हा अभी नीचे बैठत जावत है ना। तो अगर हमन हा अच्छा से काम करबो, अगर हम ये ठाने रबो कि यूट्यूब में ही काम करना है तभे आवो, और अगर आधा बीच में काम करके छोड़ दूहू, तब यूट्यूब के साथ साथ आप मन दूसरा काम भी करो, ताकि आगे हमन ला पैसा के कोई कमी मत होए। तो दीदी, बात करबो कि जैसे यूट्यूब के बारे में, तो वो समय आपके पास कौन से मोबाइल रहिस हे? मैं जब यूट्यूब जर्नी शुरू करे हों, तब मोर पास रहिस हे जो मुख्यमंत्री दे रहिस ना, माननीय रमन सिंह जो दे रहिस हवे मोबाइल, जब मैं सेकेंड ईयर में रहे हों, उही में मैं हा चालू करे रहे हों। फिर कुछ महीना बाद वो खराब हो गए, काबर कि ओकर स्टोरेज पावर कम रहिस हे। फिर ओकर बाद कुछ कुछ वीडियो ला मैं हा जो माँ मन ला मिले रहिस हे छोटे वाला माइक्रोमैक्स के, वहू में चालू करे हों। फिर ओकर बाद ओमे कुछ वीडियो बना हों। फिर मोर भाई हा एक छोटे से मोबाइल लेके दिस हे, ओमे अभी मैं वीडियो बनात हूँ और उही मोबाइल में मैं हा एडिट करत हूँ और खुद एडिट करत हूँ और खुद चैनल में डालत हूँ। ठीक हो, मत होवय। दीदी, जैसे सुने में अउ देखे में पता चले कि आप मन रामायण पार्टी में भी जात हो, तो वहाँ के एक आध ठो गाना सुना देते हो, कहते हो हमर दर्शक मन ला। हाँ, जैसे हमन हा रामायण में जाथन, तो रामायण में ना हमन हा ज़्यादा रूपांतरित भजन ही ज़्यादा गाथन, काबर कि छठी रामायण में जाथन, तो छठी में समय के हिसाब से चले ला लगथे। तो एक बनाए हुए गाना हे रूपांतरित भजन, जेन ला आप मन के बीच सुनाना चाहूँ। एती ओती कहाँ जाबे झन जा मथुरा काशी, एती ओती कहाँ जाबे झन जा मथुरा काशी, मन मा हरि नाम बसा ले ये जिनगी के साखी जी। आना हरि नाम गा लेना संगवारी मोर, आना हरि नाम गा लेना महतारी मोर, आना हरि नाम गा लेना। तो ये रिहिस। तो दीदी, बात करे जाए अगर रामायण पार्टी के, तो आपके रामायण पार्टी के का नाम हे, ओकर संचालक कोन हरे, और नाम ला बताना, पूछना चाहूँ मैं चैनल में। हाँ, तो मैं बताना चाहूँ भैया कि हमर रामायण के नाम हेवे, रामायण मंडली के नाम हे सिया के राम मानस परिवार ढोंढरा खट्टी, जेकर संचालक हवय आदरणीय राजेंद्र निषाद जी, अउ जेमा बेंजो प्ले करथे हमर वासु पटेल भैया जी, जेमा पैड बजाथे, ऑक्टापैड बजाथे, ओ हरे हमर छोटू भाई, अउ मेहा ओमे गाना गाथों, अउ साथ ही साथ तबला वादक में हेवे हमर चंद्रा भाई। अच्छा, रामायण पार्टी में जैसे प्रतियोगिता में आप मन जाथव, त कतेक दूर दूर तक जाथव? ज़्यादातर हमन ह रामायण मानस मंडली में अगर जाथन, तो छठी वाला ज़्यादा जाथन ना, तो छठी वाला में हमन ह रायपुर के आसपास ज़्यादा जाथन। अउ अभी तक कहे जाए तो हमन कांकेर तक चल दे हवन, कांकेर के आसपास गांव हे ना, उहाँ चल दे हवन। चलो, तो दीदी, आप मन हमर चैनल के बारे में का बोलना चाहत हो? पहली तो मैं ह आप मन ला बहुत ज़्यादा धन्यवाद दूँ कि आप मन हमर घर तक चल के आए हवा। अउ संगवारी हो, वायरल स्टार छत्तीसगढ़ जो हे, वो ह दूसरा के कला ला लाए बर बहुत ज़्यादा उदिम करत हावे ना, बहुत ज़्यादा प्रयत्न करत हावे। तो ओकर बर भैया मन ला बहुत ज़्यादा धन्यवाद दूहूँ। अउ आपो मन ला ये कहना चाहूँ कि आप मन जल्दी से जाके वायरल स्टार छत्तीसगढ़ ला जाके जल्दी से सब्सक्राइब कर दूहू। अउ बने लागही वीडियो मन हा तो लाइक जरूर करहू अउ कमेंट करहू, ताकि भैया मन के उत्साह हा बढ़त जावय। बहुत बहुत धन्यवाद दीदी।